मेरा दिल तेरे ऊपर आ गया है। हैं? मेरा दिल तेरे ऊपर आ गया है। दिल? हाँ। और मेरे ऊपर आ गया? बिल्कुल। मन्नै तो तू देख्या भी पहली बार है भाई। के भाई? हाँ भाई। अरे, मेरा दिल आने का मतलब है मुझे तुझसे प्यार हो गया है और मैं तेरे से शादी करना चाहता हूँ। शादी? हाँ। ओहो, आया तने 5 मिनट ना, आते ही ले ले नोसी तू। और भैया, ये टोटो चाल रो, रांडा भरया पड़्या गांव में। सुणे। हाँ। शादी? नू नहीं करया करती मैं शादी। फिर क्यूकर करेगी? मैं तो ना करूँ भाई, मेरा तो अलग हिसाब किताब सै। देख, करनी पड़ेगी शादी तो। ना, मैं नहीं करया करती। करनी पड़ेगी। और ना करूँ तो क्या कर लेगो? ना करेगी तो तेरा जन बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जन बच्चा कोल्हू में पिलवा देगा? हाँ। लेकिन महाराज, जन बच्चो तो किमे आयो ना सै, के पिलवागो तू कोल्हू में? तेरी माँ, बापू, बेबे, भाई, सबने मरवा दूंगा, के तो ब्याह कर। सबने मरवा देगा? हाँ। तो महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। मैं मूर्ख नहीं हूँ। तो के सै तू? ज्ञानी हूँ। ओहो, ज्ञानी। हाँ। अरे दादा, ज्ञानी तो मेरे ना कितने आ लिए मेरे धोरै है क्या? हाँ। आगा देख के चाल बटेऊ, ओ बटेऊ। हाँ। तू सै कौन, पहले नू बता। मैं वीर विक्रमाजीत हूँ। आ तो ठीक सै, वीर विक्रमाजीत, के सै तू? इस नगरी का नाम के है? तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। श्याम धाम की छोरी? रतन कौर। रतन कौर का बटेऊ? हाँ, वो सूं मैं। वो है नाम है भाई, जो तने बताया, क्या बताया? वीर विक्रमाजीत। जीत, वाह, जीत जाती सो कोई। हाँ, मैं ही हूँ। वही सा? हाँ। फिर तेरो तो वे के साथ ब्याह है, वो मेरे कन तू बैंगन लेण आया था। अरे, हम राजा आदमी हैं, हम चाहे दोस्त से ब्याह कर ले, म्हारे के फर्क मारे है? कई ब्याह करेगा? हाँ। तो मैं नहीं करया करती। करना होगा। ना करूं। क्यूकर करेगी? नू करूंगी जब तू मेरे सवालां के जवाब दे देगा, क्योंकि हाँ। मैं ऐसे ही किसी पागल पूगल से ब्याह नहीं कर सकती। पागल कोन्या। तो के सै तू? ज्ञानी हूँ। ज्ञान की परीक्षा दे। तू सवाल कर, मैं जवाब दूंगा। हाँ। और वह जवाब थारा भर जा तो ताली बजा के आशीर्वाद दे देना। बोल शंकर भगवान की जय। आई। गुरुजी। हाँ। घाघरो घुघरो पहरू, काम चल जाएगा। ओए रे पीठ फेर के भाग गए। अरे पीठ फेर के भाग गए। हाँ, हाँ। अरे माणस आए जो, अरे बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुरत हो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुरत हो। ओ पीठ फेर के भाग गए माणस आए जो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुरत हो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सुरत हो। पीठ फेर के भाग गए आड़े माणस आए जो। हाँ। अरे बोलिए मुसाफिर। मेरे तन में सिड़क हो महाराज। क्यूकर होगी सिड़क? इबे ना कहत रहा ओढ़ ली सी, मेरा तो दम घुट गो। सुन महाराज। हाँ। मैं सवाल पूछूंगी। हाँ। और उनके जवाब देने पड़ेंगे। सवाल कर। हाँ। ठोक के जवाब दूंगा। कती? बिल्कुल। सुन ले। आजा। हाँ। अरे कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावणे हाली। कौन शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण हाली। कौन देवता, कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण हाली। कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण हाली। कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे। कौन सरोवर बिना नीर का, हाँ। कौन पेड़ बिन डाल बता दे। मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। बहुत जल्दी जल्दी तने बता दी, कुछ भाइयां के सिर पे के बात गई। कौन जगत में है, कौन जगत में एक है, अरे कौन जगत में दो? न्यू नहीं, एक बार बोल के बता। कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? हाँ। कौन शाम ने सबके घर जावे, होया सवेरे जावण आली? ठीक है। कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? हाँ। महाराज, इनका तो बता दे पहले। अच्छा। सूर्य देवता, सूर्य देवता तपे रोजाना, सूर्य देवता तपे रोजाना, पर माँ ने आदत नहावणे आली। रात सांझ को सबके घर आवे, हुया सवेरा जावणे आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावणे आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावणे आली। एक जीव पखेरू बिना पंख का। महाराज, मेरा सवाल ये था कि ऐसा कौन सा पक्षी है जिसका पंख कोन्या? ये जीव आत्मा। लेकिन उड़े है। ये ऐसा पक्षी है, आत्मा। जब आदमी का अंत समय आता है, बैठा बैठा आदमी मर जा, लोग नु कह दे कि इसका प्राण पखेरू उड़ गया। उड़ गया। समझ गया बात। तो इसका पंख कोन्या। बाकी की भी बता। भाई जीव पखेरू बिना पंख का, नींद से बिन काल बता दूं। आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता दे गो भाईला। हाँ। नु बता, कौन जगत में एक सै, कौन जगत में दो? अच्छा। हाँ। सुनेगी? सुना दे। सुन। सुना। भाई राम जगत में एक है, वो राम जगत में एक है, और चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। रातें ढलती नहीं, दिन भी निकलता नहीं। ओ, उसकी मर्जी बिना पत्ता हिलता नहीं। रब जो चाहे वही तो होता है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। खांडेराव परी। आदमी तो एक खिलौना है। अरे तू मेरा खिलौना सै वो। मैं तो बोला तेरा खिलौना। मैं तो खेल लूंगा। मैं कोन्या खेलण दूं। कहना क्या चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ, तेरे सवालों के जवाब दिए। हाँ, दिए। राम जगत में एक, चांद और सूरज दो। चांद और सूरज दो। तेरी बातों से बड़ी प्रभावित हुई हूँ मैं। बता के सिड़क हो? थोड़ी थोड़ी। थोड़ी थोड़ी ना, आधी हो ली। क्यों? इसका मतलब तू मेरी 50% बहू बन ली। वो कै तरह? सवालां के जवाब दे दिए। ये तो आधे हुए हैं। हाँ। और 50%। 50%। न्यू कोन्या। और? ये तो सवाल थे। अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं आपके साथ रहूंगी। भला शर्त भी बता। कि मेरी गेल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं सै, और एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। 16 शर्त? 16। आजा, के के सै तेरी 16 शर्त? 16 और धोला। बता। आज ही तेरे। बता के सै 16? बताऊं? 16 शर्त मैं मेन मेन बता दूं। ज्ञान सिंह जी तंवर मोठूका से 500 रुपए से सम्मान करते, धन्यवाद तंवर साहब। सुनिए। हाँ, शर्त बता के है तेरी? पूरी तो तेरे से ना सुनी जाई। अच्छा। मेन मेन बता दूं तने। मेन मेन बता दे। उनने देख के ही घबरा जाएगा तू। पहली। कदे तेरा खाना नहीं बनाऊं। महाराज। हाँ। खाना नहीं बनाऊंगी। मत बनाइए। कदे तेरे कपड़े नहीं धोऊं। नहीं। सरपंच साहब के पहर लूंगा, कोई दिक्कत ना। कदे तेरे बर्तन नहीं धोऊं। मंजूर है। ये छोटी मोटी तो तू मान ही लेगा। और बड़ी बात, हाँ। दिन में रहूंगी, रात ना ना रहूं। ए! रात को कहाँ जाएगी? किधर? जाओ। भले घर की औरत रात को घर में रहती है। लेक्चर मत दे, नू बता, हाँ या ना। दिन में तो रहेगी। दिन में रहूंगी। तो ठीक है, रात को मैं तेरे साथ चला करूंगा, कोई बात नहीं, मंजूर सै। तू साथ चाल के तू के पर्ची बनाओगा? तेरा कोई काम कोन्या मेरे धोरै, मैं तो एकली जाऊंगी। एकली जागी? एकली। चाल भाई, तेरी अकड़ काटेंगे, मंजूर सै, जा। या मंजूर कर दी। और हम तो दिन में काम काट लेंगे अपना। किसा आदमी है तू? मंजूर है, पर ब्याह करूंगा। ए, तेरी बहू रात ने डोल्या जाए, तू ब्याह करावे। अरे, तेरा भी नू ही घुंडी आला बालक हो जा। अरे मेरे राम, चल ठीक सै, यो कर ली तने मंजूर। मंजूर है। इन बालां में तेरी अलज पलज हो रही है तेरी बात। तो एक मेन बात सुन। एक बार ब्याह कर दे, तेरे भी इसे कर दूंगा। मेरे ना हो है। हाँ। मेरे तो कदी स्ट्रेट बाल है हर जगह के। सुने, क्या कहे? मंजूर है सर। यो मान ली, एक और बच गई। बता। बताऊं? हाँ। कदे तू मेरे ते बोल्या। मैं तेरे ते बोल्या? हाँ। हाँ। तो तू मेरा गुलाम। ए। तू मेरे ते बोल्या तो तू मेरा गुलाम, मैं तेरे ते बोली मैं तेरी गुलाम। आपां दोनों भाण भाई की तरियां रहांगा। देख, मजाक से हटके बोल रहा हूँ तुझे। मैं भी मजाक से हटके बोल रही हूँ, कोई मजाक की बात मेरी बात सुन। हंसगी तो इसका मतलब क्या, फंसगी? अरे धणी बीर है यार, सुख दुख की लेंगे, मैं तेरे सुख दुख की लूंगा, तू मेरे लिए। मैं कोन दूं तेरे सुख दुख की, तू और कह के ले सुख दुख की, आपां नहीं दिया करदे। खांडेराव परी। हाँ। तू बोलेगी नहीं घर में। मैं ना बोलूं। फिर तो नू समझ लो जुकर पार्टी गैल ब्याह कर लिया हो। पार्टी साल दो साल बाद की भी क्या बन क्यों बनेगा, दूध दाध देगी, मैं वह भी ना दूं। अपनू कम बंद। भाई, मेरा नाम भी वीर विक्रमाजीत है, तेरी अकड़ काटूंगा, जा, या भी मंजूर है। मंजूर? हाँ। अरे तो फिर मौसा ब्याह करके के करागो तू? अरे भुआ तने बनाऊंगा। तो थोड़े से सवाल और। ब्याह कर। सुन, इतने में भी काम ना चला। बता। थोड़े सवाल और बता। सवाल और रह गए जी। हाँ। करो फैसला, आओ। सुन ले। अरे किसने मांगा? अरे भागवान, बोल ले तू तो कोन्या। ना। पर मेरे घर में न्यू कूदती रही, मेरा जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में कूदूंगी, रात ने एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसना, किसने मांग्या रोज बरसना, किसने मांगी करड़ी धूप, किस तरिया की नगरी अच्छी, आहा। किस तरिया का अच्छा भूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। अरे कौन करते, अरे कौन करते दान जगत में। सवाल खत्म ना होए मेरे, बीच में मत आवे। अरे कौन करते दान जगत में, हाँ। क्या के भरे रहे भंडार। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा वो करतार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जै राजी हो जा राम कुमार। ओए कौन जगत में जागता? कौन जगत में जागता? कौन जगत में जागता? कौन जगत में जागता और कौन रहा पड़े सो? बोलिए। अब आ। जब आगा। तू लपेटा घणा है यार। हाँ। के पुलिस लाग रही पीछे? ना। अब तेरे सवाल भूल गए लोग के थे। मैं बता दूंगा। बता। किसने मांग्या रोज बरसना, मतलब कौन चाहवे कि रोज बरसे? अच्छा। किसने मांगी करड़ी धूप? हाँ। एक आदमी समाज में इसा जो नू चाहो रोज मेह बरसे, और एक नू चाहो भाई मेह ना बरसे, तावड़ो लिकड़ो रहे। भाई माली मांगे रोज बरसना। ओए माली मांगे रोज बरसना। धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, हाँ। सच्चा बालक अच्छा भूप। साजन मांगे, साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। ये दानी करते दान सभा में, धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे है मार। लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो ज्या तै राजी हो जा सब नर नार। के बताया? कौन जगत में जागता, कौन जगत में जागता, कौन रहा? ये सारे जागे हैं। इनकी बात को ना। और? ये तो जाग रहे हैं, लेकिन इनके भीतर भी कुछ ऐसा है, ब्रह्म ज्ञान की बात है। ओ, इसने तले तो सोच। कौन जाग रहा है? कौन सो रहा है? और कौन सुत्या है? सुत्या है। तो सुन भाई लोगों, ठीक बात लगे तो ताली बजाना। सुनिए, कौन जागू है और कौन सुत्या है। आज पाप जगत में जाग रहा। बहुत बढ़िया। पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर मेरे, संग सूरज हो।